अष्टम अध्याय ध्रुव चरित राग कलाश नमामि अंबिका सुत चरण पंकज सर्वदेव मध्ये जनाम विराज अम्बरीश गिरी समुद्र कलेवर किरटी कुंडल कंठे हार मनोहर तुंग वक्षस्थल दीर्घ शहे भुजचारी अक्ष अमृत तुण पाशांकुधारी ଯାହାର ପ୍ରସନ୍ନ ବେଳେ ଜଳ ବୁଦ୍ଧି ତୁଟ ନିର୍ମଳ ବଚନ ଏହା ସ୍ଫୁର କଣ୍ଠ ତଟେ ମଚିତେ ପ୍ରସନ୍ନ ହୁଅ ହେ ଲମ୍ବୋଦର କହେ ଭାଗବତ ବାଣୀ ସଂସାରେ ସାର ଭାଗ ଭକ୍ତି ଯୋଗ ମଧ୍ୟରେ ଯେ ଉତ୍ତମ ଭାଗବତ କହିବି ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଦ ଧ୍ରୁବର ଚରିତ ଶପଥ ବରଷ ପୁତ୍ର ଘୋର ତପ କଲା ମାତୃ ପତ୍ନୀର ବାକ୍ୟ ହରିଙ୍କୁ ଭଜିଲା ପିତା ଜାନୁ ଆରୋହଣ ଭଙ୍ଗ ଦେଶ ମାନ ସପ୍ତ ଋଷି ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଯାଇ ବସିଲା ଗଗନେ ଯାର ଘୋର ତପ ଦେଖି ଭୃଗ ମନେ ତୋଷ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ଧ୍ରୁବ ବୋଲି ଋଷି ମନେ ଭାଷ ଜନନୀ ସହିତେ ଧ୍ରୁବ ଗମଇ ଆକାଶେ ଦର୍ଶନ ମାତ୍ରେ ତ୍ରିଲୋକର ପାପ ନାଶେ ଅଧିକ ଆୟୁଷ ଲଭେ ତ୍ରୟୋଦଶ ସମ ଯାର ଭାବ ନ ଲଭନ୍ତି ଇନ୍ଦ୍ରହର ବ୍ରହ୍ମ ତାହାର ଚରିତ ଯେ ଶୁଣନ୍ତି ସାବଧାନେ ସର୍ବ ପାପ ହରେ ମନ ରହେ ବୁଝି ବିଷ୍ଣୁ ଧ୍ୟାନେ ଅଶେଷ ଅମୃତ ବାଣୀ ଧ୍ରୁବର ଚରିତ କହିବି ପ୍ରସନ୍ନ ହୁଅ ମୋତେ ଗଣନାଥ ପୁଣ୍ୟକ୍ଷେତ୍ରେ ବନ ସରସ୍ୱତୀ ତଟେ ରହି मैत्रेय मुनि देवी दूरर आगे कही दुर्गति तारण पुण्य भीष्म निवारण कहे विप्र जगन्नाथ सावधाने शुण मैत्रेय वाच सर्वशास्त्र जानी जिए कहे नाना मते ध्रुव चरित विष्णु भक्त जन हिते मैत्रेय आगे पारशर मुनि कही विष्णु जन हिते वैष्णव भाव बही परमहंस विमाने वैकुंठ जाते वैष्णव आग्रणी शिव कुमार आग्रते विष्णुदूते हरि कथा कही जहा भाषा प्रबंधरे मुनि प्रकाशी ताहा सावधाने दृढ़ चित्ते कर एथ भाव ए दृढ़े गईते भाव बारिधि धरिव विष्णुर आदेश सृष्टि कला पत्नी जोनी मैथुन प्रकारे ସେହି ଶିବ ଶକ୍ତି ଘେନି ନିଜ କଳବର ବ୍ରହ୍ମା ବେନି ଖଣ୍ଡ କଲେ ସ୍ୱୟଂଭୁବ ମନୁଷର ରୂପ ପ୍ରକାଶିଲେ ମୈଥୁନ ବନ୍ଧେ ଉପଜାଇଲେ ପୁତ୍ର ବେନି ସୃଷ୍ଟି ଅଂଶ ହେତୁ ତିନି କନ୍ୟା ସଙ୍ଗ ଘେନି ପ୍ରିୟବତ ଉତ୍ତନା ପାଦ ନାମ ଆଦ୍ୟରେ ସୁଗୁଣ ସ୍ୱରୂପ ରୂପ ମୋହତିନି ପୁର कन्या एक तहु प्रजापतिर संभूत जेणु ब्रह्मा भियाई सजिलाए जगत सृष्टि पूर्वे आन रूपे बेनी सहदर प्रजावर्ग सजेले से अनेक प्रकार उतना पादर से होइले पत्नी बेनी सुरुचि सुनीति जे सुंदर गुण घेनी सेवेनी पत्नी मध्य सुरुचि सुप्रिया उतान पादरे चित्ते तार बड़ दया ताहार उदारे जे बेनी पुत्र हुए रूप गुण सुंदर जगत जन मोहे ता बड़ प्रिय उत्तन पाद राजा भूषण बसन आदि करे तांकु पूजा नित्य प्रियवती से निमिषे न छाड़ई पत्नी सुत भावे स्वगौरव भाव बही सुनीति प्रिय तार सुत ध्रुव नाम रूप गुणे सुंदर मोहित कोटि काम बेनी सुत बेनी धात्री घेनी थांती नित्य पितार समीपे दाती राजसेवा मते एक दिन सुरुचि उत्तम कर धरी नृपति समीपे मिले प्रिय भाव करी उत्तम कुकोल देई रहिले अंतरे नृपति सभा मध्य प्रिय भाव भरे हेमंत समय धृति ध्रुवे घेनी संगे राजार समीपे
ପୁତ୍ର ଭାବ ରଙ୍ଗେ ଉତ୍ତମକୁ କୋଳେ ଦେଖି ଧ୍ରୁବ ସ୍ନେହ କଲା। ପିତା କୋଳ ବସିବାକୁ ହସ୍ତ ପ୍ରଚାରିଲା, ତାହା ଦେଖି କୋପ ଚିତ୍ତେ ସୁଚାରୁ କହି ଦୁର୍ଭାଗ୍ୟା ତନୟ ତୋର ବଦନେ ଲାଜ ନାହିଁ। ଆରୋହଣ କରିଲେଡୁ ନୃପସିଂହ ସନେ, ଦିଆସନେ ସୁପୂଜିତ ଏ ତିନି ଭୁବନ। ପୂର୍ବ ତପ ଫଳେ ଦେଖି ଉତ୍ତମ କୁମର, ନୃପ ବିଜେ ଉପଜିଲା ମୋର ଉଦର। ଏ ଯେ ନୃପ ସିଂହାସନେ କରିବାକୁ ଏକଥା ବଦିତ ଭାବେ ଜାଣନ୍ତି ତିନି ଲୋକ। ବିଷ୍ଣୁରେ କଠୋର ତପ ପୂର୍ବେ ଯେ କରଇ, ତପବଳ ଲଭେ ସିଏ ଦୁର୍ଲଭ ନର ଦେହି। ଯେଉଁ ତପେ ଯୋଗ ଭାଗେ କରନ୍ତି ଜଗତେ, କହ ବାଳକ ପୁତ୍ର ଶୁଣ ଏକ ଚିତେ। ଯେଉଁ ତପେ ବସନ୍ତି ଯେ ଏକ ରାଜ ଆସନେ, କୋଟି ତପେ ପାଇଛନ୍ତି ତାହା ରାଜା ମାନେ। ଜାଣି ମୁଇଁ ପୂର୍ବେ ତୋର କିଛି ତପ ନାହିଁ, ତେଣୁ ଅଭାଗିନୀ ଗର୍ଭେ ଉପୁଜିଲୁ ତୁହି। ଏ ଅନୁମାନେ ତୋର ଅଳ୍ପ ପୁଣ୍ୟ ଜାଣ, ଶୁଭାଶୁଭ ଫଳ ଅନୁମାନେ ପ୍ରମାଣ। ରାଜା କୁମର ପଣେ ଏ ଜନ୍ମ ତୋହର, ନାନା ସୁଖ ଭୋଗ ତୋର ନାହିଁ ଅଧିକାର। ଏ ଦେଖି ଏ କୁମର ମୋର ଗର୍ଭେ ଜାତ ହୋଇ, ଏ ନୃପ ସିଂହାସନକୁ ଯୋଗ ଏ ଅଟଇ। ନୃପାସନେ ବସିବାକୁ ଚିତ୍ତ ଦେବ ତୋର, କିମ୍ପା ଜନ୍ମ ନ ଲଭିଲୁ ମୋହର ଗର୍ଭର। ଏମନ୍ତ ସଭା ମଧ୍ୟରେ ସୁଚାରି ବଚନ, ଶୁଣି ଧ୍ରୁବେ ଶୁକଚିତ ହୋଇଲେ ମୌନ। ଅନର୍ଗତେ କମ୍ପଇ ତାହାର ନିଜ ଦେଇ, ଅଧେ ମୁଖେ ରହିଲା ଭୂମିକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଇ। ଅନୁଚିତ ଉଚିତ ନ କହେ ନୃପମଣି, ସଭା ମଧ୍ୟ ଶୁଣି ସେ ସୁଚାରି ଗର୍ଭବାଣୀ। ତାହାର ଗୌରବେ ଯେ ଜଙ୍କିଚିତ ହୋଇ, ସଭା ମଧ୍ୟ ଏକ ବାକ୍ୟ ନ ପାରଇ କହେ। ଏମନ୍ତ ନୃପତି ଗୁଣ ଦେଖି ଧ୍ରୁବ ମାନେ, ଜାତି ନ ସର୍ବ ନୃପ ଶୂନ୍ୟୁ ଗମିଲେ ଭୁବନେ। ମାର୍ଗେ ଯାନ୍ତେ ବ୍ୟାକୁଳେ ନଦିଶେ ଦଶ ଦିଗ, ସପ ପାୟ ପୁଣ ଛାଡ଼ ନିଶ୍ୱାସ। ମାତାର ସନ୍ନିଧେ ଧୂପ ନିଜ ପୁର ଯାଇ, ଅଶ୍ବରେ ବହେ ଲୋଚନକୁ କମ୍ପଇ ନିଜେ ଦେଇ। ଅଶ୍ର କଣ୍ଠେ କୁଣ୍ଠିତ ବଚନ ଗଦ ଗଦ, ନସ୍ଫୁରଇ ବାକ୍ୟ ମୁଖୁ ଦୁଃଖେ ମନ ଖେଦ। ଏମନ୍ତ ପୁତ୍ର ବଦନ ସୁନୀତି ଅନାଇ, ଛନ୍ନ ଚିତ୍ତେ ପଚାରିଲେ ଦତି ମୁଖ ଚାହିଁ। ତୁ ଯେ ପୁତ୍ର ଘେନି ଗଲୁ ନୃପତ ସମୀପେ, କିମ୍ପା ତୁ ରୋଦନ କରୁ ଆଜି ମନ ସ୍ତପେ। ମାତାର ବଚନ ଶୁଣି ନୃପତି ନନ୍ଦନ, ଉର୍ଦ୍ଧ ମୁଖ ଚାହିଁ କହେ ବିକଳ ବଚନ। ଜନନୀ ଜାଣିଲେ ପୁତ୍ର ଅପମାନ ପାଇ, ପିତାର ସମୀପେ କିବା ଅପମାନ ବହି। ମୁଖ ଲକ୍ଷ୍ମୀ ଏହାର ତ ନଦିଶେ ସୁନ୍ଦର, ଅତି ଦୁଃଖ ବୁଡ଼ିଲା ମୋହର କୁମର। ବେନି କର ଆକାଶରେ ପୁତ୍ରକୁ କୋଳ ଧରି, ମୂର୍ଧନ ଆଘ୍ରାଣ କରି ନିଶ୍ୱାସ ସଂସାରୀ। ଅତି ମ୍ଳାନ ମୁଖ ଦେଖି ପୁନ କୋଳେ, ଉଦର ଲଗାଇ ପୁଛେ ଅତି ସ୍ନେହ ଭରେ। ମୁଖ ଜଳ ସିଞ୍ଚି ସେ ବଦନ ପୋଛେ ଲୁହ, କିମ୍ପା ତୁ ରୋଦନ କରୁ ବେଗେ ବଶ କହ। ରାଜର କୁମର ତୁ ଦୁର୍ଲଭ ପ୍ରାଣୀ କର, ସ୍ୱଭାବେ ସୁନ୍ଦର ଗୁଣ ନୀତି ମନୋହର। ତୋର ଶୋକେ ଦେବାକୁ କେ ଅଛଇ ଜଗତେ, କିମ୍ପା ତୁ ରୋଦନ କରୁ କହ ମୋତେ ମୋ ଆଗତେ। ମାତାର ବଚନ ଶୁଣି ଧ୍ରୁବ ଦୁଃଖ ମନେ, ନିଶ୍ୱାସ କୁଣ୍ଠିତ ଅଶ୍ରୁ କଣ୍ଠ ପୂର୍ଣ୍ଣ ମନେ। ଶୁଣ ଗୋ ଜନନୀ କହୁ ତୋହର ଆଗତେ, ରାଜ ମାହା ଦେଇ ତୁମ୍ଭେ ବୋଲାଅ କେମନ୍ତେ। ସୁଚାରି ପ୍ରାୟ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଜାଣନ୍ତି ଜଗତେ, ସେ ରାଜର ପ୍ରିୟ ତୁମ୍ଭେ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ କେମନ୍ତେ। କେଉଁ ମତେ ଉତ୍ତମ ବୋଲାଇ ତାର ପୁତ୍ର ପୁଅ, ମୁଁ ଅଧମ ମାତା ସତ ମୋତେ ତୁମେ କୁହ। ନୃପ ସିଂହାସନେ ବସିବାକୁ ବେନି ଭାଇ, ସେ କିମ୍ପା ହୋଇଲେ ଯୋଗ୍ୟ ମୋତେ ଭୋଗ ନାହିଁ। ସେ କିମ୍ପା ଉତ୍ତମ ନାମ ବହିଲା ଜଗତେ, ତୋର ପୁତ୍ର ହୋଇ ମୁହିଁ ଅଧମ କେମନ୍ତେ। ମୋହର ସୁକୃତି କିମ୍ପା ଏମନ୍ତ ହୋଇଲା,
उत्तम उत्तम सुख केमंत पाइला एमंत पुत्र वचन सुनीति पुत्रर विचार प्रश्न दृढ़ दर मती स्तबधे रही निश्वास छाड़े धीरे धीरे शिशु कपे शांति अर्थे कहे मधुर रे स्वभावे राजनीति से कहे पुत्र चाहे कहिबी सकल मनु दुख छाड़ तोए जानिले नूप समिति अपमान कथा शुण से साधु नंदन ना छाड़ी मनु व्यथा तुझे कहिलु बाबू ए सत्य प्रत्यक्षा सुचारु वचन शुणी नूप वर पक्ष सुचारु सौभाग्य से ही राजा पाट राणी सर्वराज पत्नीतर उपर शिरोमणि जन्मांतर जेणु से अनेक तप कला तप बले स्वामी से सोहागी होइला जानिले निश्चय मोर पूर्व तट नाही से फले दुर्भाग्य मुहि राजपत्नी होए पूर्वे तोर भाई जे उत्तम तप कला तप बले नृपति सिंहासने बसिला सुचारु सुभागी तप बले राजा रानी सर्वपत्नी मध्य से बोलाए इष्ट रानी उत्तम उत्तम पुत्र पुण्यता उदर जमिले उत्तम सिंहासने अधिकार शुण हे कुमर मणि स्थिर करी मन सावधान होई शुण मोहर वचन देवा भाग्य पूर्व जन्मे नाना तप करी नाना रूपे भोग भुंजई नाना देह धरी चंद्र ज्योति पाट छत्र चामर समेत रूप सिंहासने बसे वाद्य नाद गीत सिंदूरे मंडित शिर राजवृंद मेल मनगामी तुंगर चतुंग बेल अनादिबाध्य जीवन जय शीत सीमा उत्तम सुजने तारा सुचित महिमा शुभराज राजपद लभे अंकटक राजदश राजदश गुणे पूरे इहे परलोक हरिहर चरणे सेवई नीति नित्य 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 दुख जननी करे दया बहे हृदयगत निर्मल पवित्र ज्ञान नित्य दार चिते सर्वशास्त्र अभ्यास कर शुद्ध चित्ते रिपुराज वर्ग जगत सत्य गुण मते करुण संपत्ति दृढ़ वाणी शुद्ध कृति सर्वदा निश्चल सदा गुरु पादे भक्ति सर्वदा सुखे जात संजोग रे शक्ति उपासना मने रुचि भय वचन सभा मध्य पंडित अति विद्यमान प्रजंत कारण मध्य अति वीरपण यह परलोक हुए सूर्य स्मरण बंधु वर्गे धीरपणे अनुव्रत रहे वाणिज्य चतुर भावे वाक्य मन मोहे जे शीत प्रयोग मृदु वचन वसाणी ब्रह्मांड विषय चित्त भजे सविनीत स्वधर्मे जीवन पोषे निज वृत्ति रही वृद्धकर भावे से स्वातिके मन दे भागीरथी तीरे बसे सुतीर्थ मरण अर्थ भोग गणे मुख्य अतिथि तोरण बंधुजन तुल्य भोग करे समतुल्य दान दक्षे दिवस जाहार जाए भले निज विद्याभ्यासने बतई निरंतरे नित्य सेव करे तार जननी पୟରେ दश धर्म निरंतर सदे धन प्राय स्वर्ग अर्प वर्ग बुद्धि सब गुण बहे नित्य मिले साधुकर मित्य सर्वभूते इति हास पुराणादि शुणे सदुचिते विपद काले धीर चित्त होई रहे संपद आगमे धीर ग्रते बुद्धि बहे दिव्य पड़ी गर्भ सागर प्राय रहे पात्रे दान संपद उदास भाव बहे दश धर्म संचार संचिबार नित्य करे मति स्वर्ग मते शुद्ध फल
স্বভাবে যে কীর্তি সাধু সর্ব মেলে দৃঢ়ে নীতি করে আশা পিতৃ মাতৃ প্রায় জীবন যে করে বাছা ইতিহাস বাণী যেউ পুরাণ শ্রবণে উৎকণ্ঠ স্বভাবে নিত্য বহে অনুক্ষণে বিপদ আগমে যে আপনা বঞ্চে দিন সম্পদর কারাভাস মধুর বচন গভীর বচন কহে বচন বিকাশে উত্তম উদার বুদ্ধি প্রায় উপদেশে সমদম মহত যে শরীর ধরই କେତେ ଗୁଣ ବହେ ଯାର ପୂର୍ବ ଭାଷ୍ୟ ନଥାଏ ଏଣୁ ପୂର୍ବ ତୋହର ମୋହର ତପ ନାହିଁ ଏ ଜନ୍ମେ ଲୋଡ଼ିଲେ ପୁତ୍ର ପାଇବା ତା କାହିଁ ମାନ ଅପମାନେ ଯେ ଫଳ କର୍ମ ବଳେ ଏହା ଜାଣି ପ୍ରିୟ ପ୍ରାଣୀ ଚିତ୍ତେ ରହେ ନିଶ୍ଚଳେ ଆପଣ ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଆପଣ ପୁଞ୍ଜଇ ବିଧାତାର ବଳ କର୍ମେ ଅନ୍ୟଥା ନୁହଇ ଏଣୁ ତୁ ନ କରି ଶୋକ କର୍ମକୁ ଆଦର ମୋହର ବଚନେ ପୁତ୍ର କୋପ ତୁ ସଂହାର ଏମନ୍ତ ମାତାର ବାକ୍ୟ ସାବଧାନେ ଶୁଣି ଧ୍ରୁବ ହିଁ ପଣ୍ଡିତ ବାକ୍ୟ ମନେ ମନେ ଗୁଣି ଜନନୀ ବନ୍ଦନ ଚାହେଁ ବେନି କର ଯୋଡ଼ି କହେ ସୁପ୍ରମୋଦ ବାକ୍ୟ ମାତା ପଦେ ପଡ଼ି ଧ୍ରୁବ ବାଚ कहई मधुर वाणी जननी गो शुण मोते तु बालक प्राय केबे न मन पवित्र मनु वंशरे जन्म जे मोहर उतान पादरे बीज तोहर उदर तुझे बोलू तपे सर्व संपदर कारण तेणु कहू अच्छी तु ही स्थिर मन शुण संसार दुर्लभ पाद जदि तपे पाई निगम दुर्गम बने साधि मुहे एकमात्र आज्ञा मते दिय शुद्ध चित्ते आशीर्वाद दिय तप साधई जे मते हेमत निष्ठार वाणी शुणी पुत्र मुखे सुनीति कपाल कर देई मन दुखे हेमते ध्रुव वाणी दृढ़ शुणु मात पुत्र मुख चाहि मने कला गुरु चिता बोलई मोहर गर्भजात ए कुमर राजार आत्मा सम्भूत तेज पर खर क्षत्रिय स्वभाव बहे दुर्गम चरित तप बल श्रवणे रविला अंतर्गत तेज विराज देह तप न प्रयारे अवश्य गमिवा तप जानिले निश्चय एकेबे न रहिब मोहर वचने मु जानी मु पदे से कहली अज्ञाने ताहार सुंदर मुख न देखी सम्मुखे निमिषके कोटि जुग होइब पतेखे कि बुद्धि उपाय करी केमंत रखिबी दुर्गम संकटु एबे केमंत बंचिबी हेमंत विचारी से पुत्र मुख चाहि कहई सुनीति मन दुख खेद बहे शुण पुत्र सावधाने मोहर वचन केवल तुट तु पुत्र राजनंदन तोर आज्ञा देवार मोहर शक्ति नहीं तू तो 7 वर्ष सुकुमार तोर देही तथापि कहिबी शुण सावधान चिते राजार भुवने अच्छी सपत्नी आयते तार वाक्य निघाते मोहर चित्त देह गिरिरु सबिला प्राय अश्वधारे बहे एबे तोर गणगति शुण मन अधिक वही से लोक तो नयन नंदी प्राय बहे बारी केबे न रहे कह पुत्र एबे मुखी करिबी उपाय स्वभावे मु एक पुत्री राजर भवने प्राण देह धरई तोर दर्शने मोहर तु अंध जष्टी तोर पक्ष खाई बाड़ी तू गले अंध केमंत बचए पुत्र जन्म नहिलु मोर मन बथा तोर प्राप्ति अर्थ केते पूजिली देवता पुंछ चंद्रयन उपसीन व्रत कली से तप साधिले पुत्र तोते मु पाइले
तोर मुख चंद्रोदय देखी मोर मन समुद्र तरंगे पाय लक्ष नयन आनंद प्रयोजे पूरे मन बेनी हस्ते गलित हुए देखी तोहर बदन तो मुख न देखी मोहर अंग ताक तक्षणे शीतल होए मिलिले समीप मोहर हृदय तू निदित स्तन पाने वस्त्र आरोहित दुगुधिबी जित बदने तोहर शीतल वाक्य कर्णे शुभे जेबे सपत्नीर वाक्य ताप हृदय न बधे विलम्ब तोहर निद्रा देखी मोर चित पद्मजने चाहुआय सूर्यर उदित बालक संगे क्रीड़ा करिबार अर्थे गृहरु बाहर होई मिलु जेबे पथे तोहर विलम्बे हुदेबे निस्तन मोर उनखे झरई जने मेघ जलधार तुमोर तपस्या अर्थे जेबे जीवु हटे मोर पांच प्राण जे मिलिब कंठस्थते अति तापे तापिबी जे तोहर गगने एकांत कुमर मणि जननी वचने विष्णुर प्रयरे हृदय करी नमस्कार मंगल मुहूर्ते धुबे को होइला बाहार जननीर मन जे पुत्र पछे गला चलते राजर पुरे केही न देखिला बालक बाल आदित्य प्राय पथे चाते अनुकूल पवन बहिला अकस्माते पवन चलित वन लता तरुगण हस्ते पसारिला प्राय करती कल्याण कानने पशिले ध्रुवे गोविंद सुमरे जननी चरण बेनी हृदयघात धरे भूमि की आनाई जे अनेक दूर गला गगने कानन राजपथ न जानिला नभी क्षीण तुषित बाधित दुख मने वृक्ष मूले बसी आदित्य अवसाने बालक भावई मने दश दिग चाही काहाको बुझिबी मोर संगे केही नाही बेनी चक्षु बुझी से कृष्ण कुसुम रही बन जंतु भय ध्रुव पुणी अनाई तार पूर्व तप बले से घोर कानने स्वयं काले समीपे मिलिले मुनि माने पर्वत कानने दुर्म जल अग्नि पथे बाल वृद्धे बनिता दुर्बल व्याध गथे पूर्व भाग्य थिले प्राणी दुस्तरी तरंती भाग्यहीन गृहे यथा करते मरंती देखी तार भाग्य बल सप्त ऋषि गण समीपे मिलिले आसी भयंकर बन राजर कुमर बाकी काही बनवास दैवर घटन देखी धर्मर विश्वास एणु निज कर्म को करी नमस्कार जहार उपरे नाही प्रभु अधिकार जहार जे शुभाशुभे पुण्य फल थाई मन न करी आकस्मिक से मिलई भविष्य रुजु बंधे करी आकर्षण नाना स्थले करुथाई भविष्य कारण शरीर संपद विविध चेष्टित तेज बला उद्यम देशे सहाय प्रथम पुण्य बल थिला से समस्त फल पाई हुबेन अर्जिले लाभन पाई पटाई कहीं चक्षुमरी चाहते देखिले मुनिगण तेज विराज इजने सूर्य किरण भाग्यदात आक्रोशे मिलई सर्वमुनि ललाटे तिलक दांडे प्रभाकर घेनी कृष्णजिन परिधान पवित्र उतरी उर्लानी लोचन अक्षुत दंडधारी आकस्मते मिलिले आगम क्षीर निधे आदि माता जानी जान गुण जे प्रसिद्धे अमृत वचन की बदने बरसंती क्षीर निधि मध्य हासे प्राय से दिशंती
ଏମନ୍ତ ମୁନିଙ୍କ ଧ୍ରୁବ ସନ୍ନିଧିରେ ଦେଖି ସମ୍ଭୋଗ ଚିତ୍ତେ ଉଠିଲେ ଆସନ ଉପେକ୍ଷୀ କପାଳେ କର ସ୍ଫୁଟ ଦେଇ ଦୃଢ଼ ମନେ ମୁନିଙ୍କ ପ୍ରଣାମ କଲେ ହରଷ ବଦନେ ଆନନ୍ଦେ ମୁନିଙ୍କ ପାଦେ ଧ୍ରୁବ କର ଯୋଡ଼ି କହଇ କୋମଳ ବାଣୀ ବିନୟ ଆଚରି ଉତ୍ତମ ପାଦ ବୀଜ ସୁନୀତି ଉଦର ଶରୀର ବହିଲି ମୁହିଁ ଏ ଘୋର ସଂସାରେ ଧ୍ରୁବ ନାମ ବୋଲାଇ ଅଧ୍ରୁବ ନାମ ମୋର ନିର୍ମଳ ମାନସେ ମୁହିଁ ମନ୍ଦିରୁ ବାହାର ଅନାଥ ହୋଇ ମିଳିଲି ଏ ଘୋର କାନନେ ସନାଥ ହୋଇଲି ଏବେ ତୁମ୍ଭ ଦର୍ଶନେ ନିରାଶ ଶରୀର ମୋର ଏଣେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ବଞ୍ଚିତ ହୋଇଲି ନୃପ ସିଂହାସନ ମୁହିଁ ପୂର୍ବେ କୋଟି ଜନ୍ମେ ମୁହିଁ ନକଲି ତପରାଶି ଏବେ କଲି ଚିତ୍ତେ ନୃପ ସିଂହାସନେ ବସି ଏଣୁ ମୁହିଁ ନିରାଶ ଚିତ୍ତେ ପଶିଲି ବନସ୍ତେ ସ୍ଥିର ଭାବେ ମନ ମୋର ରହେ ଅନ୍ତର୍ଗତେ ଏମନ୍ତ ଧ୍ରୁବ ବାଣୀ ଶୁଣି ମୁନି ଗଣ ତାର ମୁଖ ଚାହିଁ ସିଏ କହନ୍ତି ଜଣ ଜଣେ ସ୍ୱଭାବେ ମଧୁରା କୃତି ଦେଖି ତା ବଦନ ସୁଧାରୁ ଅଧିକ କହେ ମଧୁର ବଚନ ଅତି ଦୟା ଚିତ୍ତେ ବସି ଧ୍ରୁବ ସମୀପେ ଦୟା ଚିତ୍ତେ ମୁନିଏ ବୋଲାନ୍ତି ଏକ ଏକେ ଆହେ ବାଳ ବିଶାଳାକ୍ଷ ମହାରାଜ ସୁତ ବିଚାର ନ ପାରିଲୁ ତୋର ଅନ୍ତର୍ଗତ ନିବେଦନ କାରଣ ଆମ୍ଭେ ଆଗେ କହ ତୋର ବାକ୍ୟ ଆମ୍ଭେ କହୁଁ ଲାଗିବୁ ସନ୍ଦେହ ସ୍ୱଭାବେ ବାଳକ ତୋର ଅର୍ଥ ଚିନ୍ତା ନାହିଁ ରାଜପୁରେ ଜନନୀର ସଙ୍ଗେ ଥାଉ ତୁହି ଅଧିବ୍ୟାଧନ ଦେଖୁ ତୁ ତୋହର ଶରୀରେ ନିବେଦ କାରଣ କହ ଆମ୍ଭର ଆଗରେ ଯୁବକାଳେ ଭୋଗ ଯେନ ପାଣନ୍ତି ନୟରେ ସ୍ୱଭାବେ ବୈରାଗ ଜନ୍ମ ହୁଏ ସେ ଶରୀରେ ସପ୍ତଦୀପ ମଧ୍ୟ ତୁ ତୁମର ସ୍ୱଭାବେ କି କାନନେ ପଶିଲୁ ବାଳ ଭାବେ ଯୁବାନ ହଉ ବୃଦ୍ଧ ନ ହଉ ବ୍ୟାଧ ଦେହ ନାହିଁ ବାଳକାଳେ ଅରଣ୍ୟ ପଶିଲୁ କାହିଁ ପାଇଁ ଏମନ୍ତ ପ୍ରକାଶରେ ଶୁଣି ମୁନିଙ୍କ ବଚନ ଗଦ ଗଦ ବାକ୍ୟ କହେ ନୃପତି ନନ୍ଦନ ଶୁଣ ଏ ସକଳ ବ୍ରହ୍ମ ମୁନି ଗଣ ଧୀରେ ନିବେଦ୍ୟ କାରଣ କହ ତୁମ୍ଭର ଛାମୁରେ ରାଜସେବା ଅର୍ଥେ ମୋତେ ଜନନୀ ପେଶିଲା ମୋର ଧାତ୍ରୀ ପିତା ଆଗେ ନେଇ ବସାଇଲା ପିତାର ଚରଣେ ମୁହେ ନମସ୍କାର କରି ଉଭା ହୋଇଅଛି ଧାତ୍ରୀର ବସ୍ତ୍ର ଧରି ମୋହର ଭାଇ ଉତ୍ତମକୁ ଦେଖି ପିତା କୋଳେ ମୁହିଁ ଧରିବାକୁ ଯାଇ ଧରିଲି ଅଞ୍ଚଳେ ତାହା ଦେଖିଣ ସୁଚାରି ମୋର ମାତା ସପତ୍ନୀ ଅନେକ ଉତ୍ସନା କଲା ସଉତୁଣୀ ଘେନି ଆପଣା ପୁତ୍ରକୁ କଳା ଉତ୍ତମ ସ୍ୱଭାବେ ଅନେକ ନିନ୍ଦିଲା ମତେ ନିନ୍ଦିତ ପ୍ରସ୍ତାବେ ଅଭାଗିନୀ ଗର୍ଭୁ ହୋଇ ହେଲି ଜନମ ତୋର ଦେଖ ଅତି ଭାଗ୍ୟବନ୍ତ ମୋହର କୁମର ଏ ଗର୍ଭେ ଜନ୍ମିଲେ ନୃପ ସିଂହାସନ ପାଇ ମୋର ଗର୍ଭେ କିମ୍ପା ଜନ୍ମ ଲଭିଲୁ ତୁହି ତୋହର ମାତ୍ରା ପୂର୍ବେ କିଛି ପୁଣ୍ୟ ନାହିଁ ସେ ଗର୍ଭେ ଜନ୍ମିଲୁ ସୁଖ ଲଭିବୁ ତୁ କାହିଁ ଦୁର୍ଭାଗୀ ପୁତ୍ର ହୋଇ ନୃପ ସିଂହାସନେ ତୋର ପୁଣ୍ୟ ନାହିଁ ଏବେ ବସିବୁ କେଶନେ ଏମନ୍ତ ପ୍ରକାରେ ମୋର ମାତା ନିନ୍ଦା କଲା ଧିକ ଧିକ ଜନ୍ମ ବୋଲି ବହୁ ଝିଙ୍କାସିଲା ମୁଁ କାନ୍ଦି କହିଲି ନିଜ ଜନନୀ ଅଗତେ ତପ କରିବାକୁ ମାତା ଆଜ୍ଞା ଦେଲେ ମୋତେ ବୋଲଇ ସଂସାର ସାର ତପସ୍ୟା କରଣି ଉଚ୍ଚ ନିଚ ମଧ୍ୟ ଦେଖି ସଂସାର ଧରଣୀ ନୃପ ସିଂହାସନେ ଯେବେ ବାଞ୍ଛା ଅଛି ତୋର ଏବେ ନର ଦେହ ପୁତ୍ର ତପ୍ତ ସିଦ୍ଧି କର ଏମନ୍ତ ଜନନୀ ମୁଖୁ ଉପଦେଶ ପାଇ ତପସାଧେ ଘୋର ବନେ ପ୍ରବେଶ ହୋଇନି
निवेदन कारण कहली तुम्भ आगे पशिबने भाई भलाई मु बालक स्वभावे एमते ध्रुव वाक्य मुनिगण शुणी अन्य चाही से कहती मने गुणी देख क्षत्रिय तेज संसार दुस्तर पुणी ध्रुव मुख चाही कहती मधुर आंभर की साध्य कर्म तो तोर उपकार निर्णय किरण कहे आंभर आगर तोर मन रखे आंभे जानिलु के मंत भांति छाड़ी करी कह आंभर आगत शुणी भूमुनि जने मोर मन रथ पितार दुर्लभ पुत्र उत्तम तो भात पितार समीपे बसनु सिंहासने ताहाकु मोहर किछि आन नाही मने तुम्भे मते साहा हुआ ए घोर कानने उपदेश कहु मुनि निस्तार देशने शरीर बालक मोर बुद्धि बला नुहे कहली तुम्हर आगे चितार निर्णय मोर मने कहे तुम्हे सुल मुनि गण देवा अभिमाने मोहि पशिबी घोर वन जे पादकु पूर्वे तपे कलिली लभी नाही इंद्र आदि देवता को गोचर नुहई तिलक उपाय सर्व बंदित देशन कहीं बसिबी निश्चय कल्पई मो मन मोर पितृमह जाहा न पाइले कल्प कल्पांतर जाहा न पाइबे भले से भुवन जे भावे बसई मुहि तहिर उपाय मते कह भाव बही धन राज्य भोग मोर प्रयोजन नाही एते कही मुनिकर चरण प्रणामई ध्रुव वचन शुणी मुनि गणे अन्य मिली से कहती तोष मने मरीच वाच शुण नंदन कहूँ तोर आगे से सर्ववेद पुराण शास्त्र अनुभावे कि विष्णु चरणे सेवा जे करे निश्चय यह परलोक से वंचित फल पाए अन्य देवता को बर अनुभव सरे विष्णुर प्रसन्न भोग भुंज निरंतरे अत्रिवाच अत्रि कहे शुण बाबू सुनीत कुमार नारायण संतोष निर्मल तप कर से नारायण प्रभु जहा कुतोष होए मनर बाछारु से अधिक फल पाए अक्षय स्थान तू होई पार अधिकार विघ्न करी जेन पसंती शिव सिद्धीसुर ए सत्य वचन मोर कह हरि ध्यान अल्पे दिने लभिबु अक्षय दिव्यस्थान अंगिरा वाच अंगिरा कहती शुण नृपपति कुमार बासणे गोविंद कर चरणे आसे कर विश्वबाय भावंतर रे जाहार निवास आत्मा रूपे सर्वभूते जाहार आवास अग्रस्थले बसिबाकु इच्छा देवे तोर सर्वभागे विष्णु चरणे आश्रय कर पुलह उवाच परम ब्रह्म परम धर्म परापर नाही विश्ववाक्य अभ्यंतरे जार विश्व देही सेही चरणे आश्रय कर दृढ़ चित्ते तलत्य दुर्लभ स्थान लभिबु जे मते क्रतुवाच कतृ कहे शुण वीर मोहर वचन जे यज्ञ पुरुष भुंजे तीन भुवन ताहार पसन से दुर्लभ लभे प्राणी मुह्या जनाए सर्वशास्त्र परिमाणी पलस्त वाच पलस्त कहती ध्रुव शुण एक चित इंदित दुर्लभ स्थान लभिबु जे मंत तोर घोर तपे विष्णु चरण आश्रय कर दुर्लभ आसने बसी भुंज भोग सार विष्णु वरिष्ठ वाच वशिष्ठ कहती शुण नृपति नंदन तप बले वासुदेव करे दृढ़ ध्यान परम कैवल्य दाता प्रभु चक्र धर ताहार पसले की दुर्लभ गोचर ध्रुव वाच शुणबेनी कर ध्रुव शिरे देई तोष पुण्य पुण्य
प्रमाणिला भक्ति विश्वास भक्तिर विश्वास तुम उपदेश देवे हरि को भजिबी उपाय कहब मते केमत पाइबी संख्या जोगे कि जप तप तप मंत्र ध्याने प्रणामगा बले कि निश्चला आसने केमते पाइबी अल्प दिने तप करे स्वभावे बालक मुह दुख दुराचारे जे आराधने भजिबी हरि चरण प्रसन्न बंदन मते कुह मुनिगण ऋषिगण एमंत वाक्य एमंत बालक वाक्य शुणी सप्त ऋषिगण एक चित्ते परिमाणी ऋषय वाच कहती हे ध्रुव शुण निर्वाण प्रकार जे आराधना भोगु निस्तारती नर प्रत्याहार विषय बल से इंद्रगण बाहर भीतर मन करती गमन इंद्रिक विषय मन निश्चल निरधि गुरुवाक्य साधना विधान ए प्रसिद्धि जगत स्वप्न मध्य तुरीय भूमिस्थ स्थाने पंच प्राण निराधन कर तत्व ध्याने ज्ञाने वाक्य अंते जल घटे गगने जे सने सही भावे सर्व घटे देखी दिव्य ज्ञाने नाभि चक्र उधा देखी दशही आंगुळे पीतवर्ण प्राय दशे हृदय कमले द्वादश पाखुड़ा मध्य षडजेश्वर अग्निचंद्र सूर्य दिशे मंडल आकार तार मध्य ध्यान करी चित्त दिव रूप सर्वभूताशय जे पुरुषोत्तम कल्प से स्थान बसे तू आसन दृढ़ करी नारायण मंत्र जे जप तू हृदय धरे एही मंत्र पूर्वे जपी स्वयं शंभु मनु सृष्टि हेतु साध्य कले ब्रह्मा निज तनु साधु जने भावे करे दृढ़ चित्त संसारे निस्तारे कहे विप्र जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहिताय वैशिक चतुर्थ स्कंदे ध्रुवचरिते नाम अष्टम अध्यायः।